अस्सलाम वालेकुम नाज़रीन, ताज़ा तरीन अपडेट ॾींदा हलूं। रिपोर्ट शान मुस्तफ़ा ठारू शाह ऐं आसपास में वधंदड़ बदअमनी ऐं फुर जा जवाबदार गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ रहवासियुनि जो अॼु 21 ॾींहुं बि थाणे जे मुख गेट आॾो एहतजाजी मुज़ाहिरो ऐं धरणो। इंसाफ़ कयो जा नारा ठारू शाह थाणे आॾो अॼु 21 ॾींहुं बि पब्लिक राइट्स कमेटी पारां नसीर अबड़ो, असद शाह, साजिद उमरानी, परवेज़ उजण एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो आयो। उन मौक़े ते अॻवाननि चयो त फुर जा जवाबदार गिरफ़्तार न थियण ख़िलाफ़ 21 ॾींहनि खां एहतजाज करे रहिया आहियूं, पर केर बि नोटिस वठण लाइ तयार न आहे। हुननि चयो त पुलिस ॾोहारियुनि सां मुलविस आहे, उन करे हिन महिल ताईं न फुर जा जवाबदार गिरफ़्तार थिया आहिनि न ई केस दाख़िल कयो वञे थो। हुननि चयो त जेसीं ताईं शहर ऐं आसपास में बदअमनी ख़त्म न थींदी ऐं फुर जा जवाबदार गिरफ़्तार न थींदा, तेसीं ताईं एहतजाज जारी रहंदो।